ए जी यूज मी आई एम टोटली कंफ्यूज में कातना ले पढ़ल बारू। चौथा तक ओकरा बाद काहे न गइलू? गर्मी के छुट्टी हो गई आ ओकरा बाद फिर बारिश आ गई। आ ओकरा बाद जाड़ा के छुट्टी हो गई फिर ओकरा बाद फिर फगुन आ गई। आ फिर ओकरा बाद रे इतना छुट्टी मरनी नु कि पढ़े के आदतें छूट गई। अरे तहरा पढ़ाई के नइखे कोनो जोड़ हो, बोलेलू तो इंग्लिश के तूर देलू गोड़ हो। मैं तो बताई मैं नहीं हूँ हाई-फाई। अरे तहरा पढ़ाई के नइखे कोनो जोड़ हो, बोलेलू तो इंग्लिश के तूर